थर पारकर जे ॻोठ उमीदली खां शाइर कलमकार इमदाद अली रिंद बलोच लिखे थो ही गज़ल। ही कहिड़ी कई मूं मोहबत आ ॼण पंहिंजे लाइक़ आफ़त आ। हर पासे आ रुॻो दोखो दगाई, कंहिं में आहे कोन को सचाई। मिठी ज़बान अंदर में मुनाफ़िक़ता, ही कहिड़ी कई मूं मोहबत आ ॼण पंहिंजे लाइक़ आफ़त आ। मुंहं ते ख़ुशामंदा पोयां ठठोलियूं कनि था साज़िशूं, ठाहे टोलियूं रही कंहिं में न को सदाकत आ। ही कहिड़ी कई मूं मोहबत आ ॼण पंहिंजे लाइक़ आफ़त आ। वरी न कंहिंसां चाह कबो, न ज़िंदगी पंहिंजो तबाह कबो। दुश्मन खे त बख़्शे छॾींदसि, पर मुनाफ़िक़ सां कॾहिं न ठाह कबो। तिन लाइ पैदा थियो मूंखे नफ़रत आ, ही कहिड़ी कई मूं मोहबत आ ॼण पंहिंजे लाइक़ आफ़त आ। ख़बर न हुई इमदाद अली मूंखे काई, कीअं कंदो रिंद बलोच चए मूंसां अजाई। सितारनि में साड़ भरियो रुॻो नफ़रत आ, ही कहिड़ी कई मूं मोहबत आ ॼण पंहिंजे लाइक़ आफ़त आ।